संगवारी हो, हमर अमलेश भैया के दाई अउ ददा अउ संग मा लइका, तीनों कोई मिल गए। तो चुप तो टूरा। अउ डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 लग चुके हावे, तो डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 पिक्चर देखे आए हे संगवारी हो। ये बताओ कि डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 हा कैसे लगिस आप मन ला? तो चुप तो टूरा। अच्छा लगिस हे। अउ पिक्चर कैसे, कौन से पार्ट है जो हमर छत्तीसगढ़ के जनता मन जो देखना चाहिए परिवार मन ला? तो गाल पड़ी अपना माता। भाई, मैं नहीं गाऊं भाई। फिर हो गया चोरी। चल, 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 चल। चल, मोर बहिनी। अच्छा, देख सकत दीदी, अमलेश नागेश की दीदी है ना यहाँ? नहीं, बुआ, बुआ। बुआ। हाँ, अमलेश नागेश के बुआ घलोक आ गए संगवारी हो, जे हमन ला डिटेल में बताही। भोरहा में धोखा हो गए संगवारी हो, त अमलेश नागेश भैया के मौसी हर बताही। अउ डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के इंतजार कब से रहिस आप मन ला? पार्ट 1 देखे रहो आप मन अमलेश नागेश भैया के? अउ अमलेश नागेश के ऐसे कौन से नटखटपन आप मन ला अच्छा लगथे, कौन से ऐसे चीज है जो आप मन ला अच्छा लगथे अमलेश नागेश भैया के? वो हमेशा अपन कॉमेडी में कुछ कुछ ये करथे ना, बहुत अच्छा लगथे। अउ अभी तक के ओकर बेस्ट सीन आप मन ला कौन सा लगिस? इतना सारा पिक्चर देखे हो आप मन। भैरा काका के सीन अच्छा लगिस हे। अब तो पूरा छत्तीसगढ़ मन देखथे पूरा पिक्चर ला ओकर। ठीक है, तो अउ हमर जनता मन ला, छत्तीसगढ़ के जनता मन ला आप मन कुछ सामाजिक संदेश देना चाहत हो? हाँ, हमन छत्तीसगढ़ के पूरा जनता ल यही बोलबो कि हमर लड़का ला ढेर सारा प्यार दो अउ हर पिक्चर ला खुशी से देखो अउ ओला आगे मतलब बढ़े के आगे बढ़े। अउ अमलेश भैया के फैमिली के बारे में जानबो तो कौन कौन है ओकर फैमिली में? ओकर फैमिली में अभी मम्मी पापा, ये पापा है, ओकर लड़की है वो। अच्छा, ये वाली। अभी एक झन है लड़की है? हाँ, नहीं, एकर से बड़े लड़का भी है। अच्छा। हाँ। अउ अभी ओकर मिसेस तो ओकर साथे में है, मतलब ओकर फैमिली, बहिनी सब आए हैं। अच्छा, तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, तड़फड़ छत्तीसगढ़ में पूरा छत्तीसगढ़ के परिवार मन आ गए हे। अउ आगामी मुलाकात होही आप मन से। हाँ। तो ए दापी आप मन पूरा तैयारी करके आओ। हाँ। तो चुप तो टूरा।